ओम हरे ओम ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रावाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारिक्षो वरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ओम पायः पृथिव्यां पायो कधिकुपयो दिव्यान्तरिक्षे पायोधाः पयस्वतीः प्रदिशः चन्दु मह्यं ओम विष्णोरराटमसि विष्णोः स्नप्त्रेस्तो विष्णोः शूरस्य विष्णोर्ध्रुवोऽसि वैष्णवमसि विष्णवेतवान् ओम अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चंद्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता द्वितीया देवता मरुतो देवता विषवे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता ओम सद्योजातं प्रपद्यामि सद्योजाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्वमां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते स्तोत्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्मादिपतिर्ब्राह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो मा ओम शिवो नाम शिश्वदितिस्ते पिता नमस्ते अस्तु मामाहि गुं सेहे निवर्तयाम्यायुखे नाद्याय प्रजननाय राजस्पोघाय सुप्रजास्वाय सुपीत्याय ओम विश्वानि देव सवितर्दुरिदाने पराशुभाजपदरन्दन्नया शुभाय ओम द्योः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विषवे देवाः शान्तिर्ब्रह्मशान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः कामा शान्तिरेधिम् ओम सर्वे काम वैखवेदानागुं रसो यत्सां सर्वे कामे वैनमेतद्वेदानागुं रसेना विखिञ्चति ओम शान्ति शान्ति शान्तिः अनेन रुद्राभिषेककर्मणा भवानी शंकर महारुद्रः प्रियन्तां नमः ओम हरे ओम मां मृत्युंजय महादेव त्राहि मां शरणागतं नमः।